एक दिहल गागरा बलम गईले आगरा पहुँचले किना। फेंक दिहल गागरा बलम गईले आगरा पहुँचले किना। घरमा कई के गईले झगड़ा पहुँचले किना। घरमा कई के गईले झगड़ा पहुँचले किना। असमन करेला बिहान चली जाई, अपने बलमुआ के खोज के ले आई। असमन करेला बिहान चली जाई, अपने बलमुआ के खोज के ले आई। खोज लिहल गाजीपुर हो, खोज लिहल गाजीपुर हाजीपुर पटना पहुँचले किना। खोज लिहल गाजीपुर हाजीपुर पटना पहुँचले किना। घरमा कई के गईले झगड़ा पहुँचले किना। घरमा कई के गईले झगड़ा पहुँचले किना। रतिया में काटा जैस गड़ेला से जरिया, असमन कर मारी खाई के महुरिया। रतिया में काटा जस गड़ेला से जरिया, असमन कर मारी खाई के महुरिया। राकेशो पिराज दुख देले बार तगरा पहुँचले किना। राकेशो पिराज दुख देले बाड़ तगड़ा पहुँचले किना। घरमा कई के गईले झगड़ा पहुँचले किना। घरमा कई के गईले झगड़ा पहुँचले किना। घरमा कई के गईले झगड़ा पहुँचले किना।